मतिभ्रम संवेदी धारणा ह जवन असली ना होखे। इन्हन में ऐसन आवाज के अनुभव कैल, ऐसन चीज देखल, गंध, स्वाद, भास, स्पर्श, संवेदना शामिल होला जे वास्तविक लागेला, बाकी खाली दिमाग में मौजूद होखे, मने की वास्तविक में मौजूद ना होखे या कबो ना भइल होखे। मतिभ्रम के अलग अलग प्रकार का होखेला। मतिभ्रम अलग अलग प्रकार के हो सकेला जेकर चर्चा हमनी के करब जा। श्रवण मतिभ्रम। श्रवण मतिभ्रम में आदमी के अईसन आवाज सुनाई देवेला जवन की केहू अवुरी ना सुन पावेला। जैसे कि केहू से बात कैल जे मौजूद तक नइखे, भा केहू के आपन नाम, कदम, सीटी आ औरी बहुत कुछ बोलावत सुनल जवन बसो आदमी के माथा में बा। दृश्य मतिभ्रम। दृश्य मतिभ्रम के मतलब होला कि आदमी दूसरा आदमी के देख सकेला जे उहा नइखे। रोशनी, कुछ वस्तु भा जानवर जवन वास्तव में नइखे, मतलब कि कवनो सामान्य आदमी ओकरा के ना देख सकेला। स्पर्श मतिभ्रम। स्पर्श मतिभ्रम के मतलब होखेला कि आदमी कवनो प्रकार के स्पर्श संवेदना, चाहे शरीर पर कुछ हिलत महसूस कर सकता, जैसे कि त्वचा पर कुछ कीड़ा, चाहे कीड़ा रेंगत, चाहे कबोकबो आंतरिक अंग में भी। घ्राण मतिभ्रम। घ्राण मतिभ्रम के मतलब होला गंध के मतिभ्रम, मतलब कि आदमी के कवनो सड़ल, जरल भा कवनो खुशबू जैसन चीज के गंध आ सकेला जवन असल में नइखे, भा केहू दूसरा के गंध ना आ सके। गुस्टेटरी मतिभ्रम। गुस्टेटरी मतिभ्रम के मतलब होला असामान्य स्वाद के अनुभव कैल, मतलब कि आदमी अपना खाना में अप्रिय स्वाद के अनुभव कर सकता। सबसे आम बा धातु के स्वाद। गतिज मतिभ्रम। गतिज मतिभ्रम के मतलब होला कि आदमी के लागेला कि ओकर शरीर हिलत, उड़त भा तैरत बा, जबकि असल में ओकरा शरीर में कवनो गति ना होखेला। अगर रउआ सभे के हमार वीडियो पसंद बा त लाइक, शेयर आ हमनी के चैनल मेदविकी के सब्सक्राइब करी।